इस पंचायत के बीच में खड़ा होकै कहण लाग रहा हूँ। देखो, और घणी बातां का तो बेरा कोन्या। गोवाना हल्के की जमीन का लखाणिया का हाथ काट दूंगा, लखाण नहीं दूंगा सरकार नै। मुकदमा कर दूंगा जै छोरे आगे मेरे खिलाफ बोल पड़्या तै। मैं बोलण लाग रहा हूँ, कै दिन हो लिए सांस भी नहीं आ रहा, दस्त लाग रहे, मेडिकल स्टोर पै कै गोळी लिए जा। जब दोनों डाकू थारे बीच में आवैं बूढ़े बूढ़े, एक कूण में बुला लियो, एक ओड़ नै बैठा लियो, जै मेरे तै आधे काम भी करे पा जा, जिंदगी में थारा छोरा मुंह नहीं दिखावैगा, गारंटी है। और काका तवा की तरफ तै भी रसिकारों को गांव करेवड़ी की तरफ से नमस्कार भाई साहब। और बाहर से जितने भी मंच पै आए हुए बैठे हैं, उन सभी को भी करेवड़ी गांव की तरफ से नमस्कार है, हार्दिक अभिनंदन है उनका। और भाई हर्ष छिकारा पहले भी आए थे, पहले थोड़े नाराज लग रहे थे, आज कुछ खुशी माहौल होई है हर्ष भाई नै, अक हाँ करेवड़ी गांव में आए हैं और कुछ है हमारा भी। अर ते इससे जाहिर हो रहा है हर्ष छिकारा खुश है आज, अपनी कमेटी और भाईचारे को देख के सबसे खुश है। और आप सबके बीच में भी हर्ष छिकारा बतावेंगे और आप सबको, सभी को पता है अक भाई किस मकसद तै, किस वजह से यहाँ सब इकट्ठे हुए हैं। ठीक है, हर्ष छिकारा। सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी मातृ शक्तियां, सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़कै राम राम। राम राम तो ले लिया करो जी। या हो है, राम राम भी कह के लेवाणी पड़ै है। एक तो हमारे सरपंच साहब जवान साथी है, जवान भाई है। एक ही बात कहना चाहूंगा सरपंच साहब, म्हारे यारे आदमी थोड़ा हा बोलणा और सीख ल्यो, इतने तावळे बात नै खत्म मत करया करो। थारे बाळक का तो गळा बैठ लिया बोल बोल के। पूरे हिंदुस्तान में न्यू बेरा होगा कोई छिकारा भी कोई ऐसा है, वो इस मारे जो तमनै खवा प्या राख्या, मन्नै सारा ही हंगाला राख्या अपणी ओड़ तै। अपने करेवड़ी गांव के अंदर खड़े हैं, आप लोगों को बता देता हूं, आप वो लड़ाके हो जो राजस्थान से चलकर यहां पर आए थे। सन 1241 में हमारे दादाजी थे कलीराम जी, जिन्होंने इस गांव की बसासत की थी। एक बहुत बड़ा हत्यारा था। आप लोगों को बता देता हूं, उस हत्यारे ने जब दिल्ली के ऊपर आक्रमण किया, जिसके नाम तै फिल्म भी बन रही, जै फिल्म देखना चाहो, फिल्म भी देख सको, अलाउद्दीन खिलजी, बहुत भयंकर आदमी था। दिल्ली को जिसने तबाह करने की बार बार कोशिश की, और जब दिल्ली तबाह होण लगी, दिल्ली के चारों तरफ का जो बसासत सै जो गांव बसाए जा रहे हैं, दिल्ली के बीच में प्रकार लेके माप लियो, 50-50 किलोमीटर दूर घूम लियो दिल्ली के चारों ओर के। ये वो योद्धा थे जिसने हर बार दिल्ली पर कब्जा करने वालों को मुंह तोड़ जवाब दिया है। आज आप लोगों को एक बात और बता देता हूं, जिस दिन गांव बस्या था, एतवार का दिन था, पणवासी थी, आज भी एतवार का ये दिन है। थारा बाळक थारे बीच में वोट मांगण नहीं आया है जी। मेरा कुणबा, अपने कुणबे तै क्यां की वोट मांगणी है? थारे तै तो झोली फैला के एक बात कहण लाग रहा हूं, अर या झोली फैला के न्यू कहण लाग रहा हूं, सारी बीजेपी थारे छोरे नै कूण में ला राखी, करड़े हो ल्यो। आपके सामने दोनों योद्धा मैदान में आ गए हैं। बात करांगे पहले बीजेपी आळे की। लगभग 62 साल की उम्र, नाम डॉक्टर अरविंद शर्मा। एक बै जड़े तै बण ग्या, दोबारा मुंह नहीं दिखाया करे। 5 साल में आओगा इलेक्शन जीते पीछे, न्यू मान लो बहू ही है, आते घूंघट ठा के मुंह दिखाई घालना पड़ेगा, 11-21 हजार की माला, दिखेगा नहीं फ्री में। रोहतक में बनाया था तुमने, ये इलेक्शन में दिख्या होगा, उसते न्यारा दिख्या नहीं है। बातें बड़ी बड़ी, रुपया का ट्रक भर के ल्याया करे, छक के बांट्या रे। पहला तो न्यू कहूं के रुपया ना खाओ, अर खा के रपिये वोट अपने छोरे नै द्यो, अपने छोरे नै जिताओ, दोनूं ढाल तै कड़ पाड़ांगे, जितने खा रह्या सारे काढ लियो। 1996 में आप लोगां नै निर्दलीय सांसद बनाया था, दोबारा मुंह दिखाण आया ही। जै इतना ही अच्छा होता, अरे निर्दलीय बना दिया था, बहुत बड़ी बात हो लोकसभा का सांसद बनना। निर्दलीय जब तमने बना दिया था, थारे बीच में के क्यूं भाज्या? अर जो आदमी, जो म्हारे बालक, जो म्हारे भाई नौजवान तैयारी कर रहे थे बीजेपी तै, सारा का पत्ता काट दिया, एकला बाहर का माणस आड़ै ल्या के पटक दिया। दूसरी तरफ तै म्हारा ताऊ जी विधायक साहब, मन्नै तो पत्रकार भाइयां नै बताई, जब उनके खिलाफ छोटी ही को ऐड भी चला देते ना, नोटिस भेज दिया था तुरंत, मुकदमा कर दूंगा जै छोरे आगे मेरे खिलाफ बोल पड़्या तै। मैं बोलण लाग रह्या हूँ, कै दिन हो लिए सांस भी नहीं आ रह्या, दस्त लाग रहे, मेडिकल स्टोर पर के गोली लिए जा। कौन पे मेडिकल स्टोर पड़ा पांची आला का? तड़के सांझ इसबगोल पीवै अर गोली मंगावै है। अर सुणो, करड़े करड़े रहियो, मैं न्यू कहूँ, यो गाम राम कट्ठा कट्ठा हो ल्यो अर कट्ठा होके गैल गैल लाग ल्यो, दोनुआं के झोले खूंटी पर टंगवा दूंगा, मौका पड़्या है। कुछ ना है, बूढ़े हो लिए, खुंडी तलवार ले रहे, अपनी तलवार तै अपना ही हाथ कटवाओगे और कुछ नहीं है वे। एक बात बता देता हूं आप लोगों को, अगर थारा बालक विधानसभा में पहुंच गया, विधानसभा में पहुंचने के बाद गांव के प्रांगण में खड़ा होकर कहने लग रहा हूं, जो काम 5 साल में नेता मंत्री करते हैं, 1 महीने के अंदर करके दिखाऊंगा, इस बात की गारंटी है। भाई हर्ष छिकारा, भाई हर्ष छिकारा, भाई हर्ष छिकारा। मेरी सरदारी तै एक बात और कहूं हूं, हमारे गांव के आदमी, हमारे हलके के आदमी, जिले के आदमी, म्हारे विधायक नै कितै चौक पर खड़्या कर लियो, गारंटी देता हूं, 70% आदमी शक्ल तै भी नहीं जाणते सै कौण। क्योंकि कदे काम करे हो, शक्ल दिखाई हो तो जाणै। और थारे बालक के साथ कितना बड़ा खिलवाड़ होया है, अपने आगे बता भी दूं, थारा बालक इतना बोधा तो सै कोन्या, थारे आगे रोण लाग ज्या, पर इस दुख नै, इस पीड़ा नै महसूस करियो। 47 आदमी टिकट मांगे थे कांग्रेस पे, दो आदमियां का रोला चाल रह्या था, थारे बालक का अर ताऊ का। 2 तारीख नै टिकट फाइनल हो लेणी थी, 90 की 90 सीट थारे बालक के कारण रोकी रही। रोकण का कारण के था? सर्वे कराया था कांग्रेस पार्टी नै, राहुल गांधी नै। 41% आदमियां का कहणा यो था उनके सर्वे के हिसाब तै, हर्ष छिकारा तै टिकट दो। 31% आदमियां का ये कहणा था विधायक तै दे दो। 28% जो बाकी आदमी बच गए, उनमें का न्यू कहणा था, ये जो 45 सै कोए से तै दे दो, ये ताऊ तै मत दियो। ये बात के आगी, 41% सर्वे में थारा छोरा जीत रह्या। दूसरी बात थी, समाज सेवी होणा चाहिए, बेदाग छवि हो, युवा हो, मेहनती हो। मेरे हिसाब तै तो म्हारे आसपास इनमें का कोई सा सै नहीं। जी इतने काम कर रहे हैं, और इतने काम करने के बाद भी थारे छोरे की टिकट कटने का कारण बताता हूं। ये अशोका होटल है सोनी आड़ै है दिल्ली में, 5 स्टार होटल, जड़ै चा भी 1400-1500 रुपया की मिल रही है। उड़ै थारा बालक बुला लिया, टिकट बांटण आळां नै मीटिंग थी। जो टिकट बांटणिये थे ना, जो पार्टी के मालिक बण रहे, जब न्यू बेरा पाटी छिकारा भाई आ रहा है, जो वेटर थे, काम करणिये थे, सारा के धक्के मारे, 60-70 जणे अशोका होटल में कट्ठे हो गए और उनके धक्के मार के बोले, साइड हो, म्हारे भाई गैल फोटो लेण दो। उनके तो न्यू हो गया, जलन इस बात की होगी, यो छोरा एक सरपंच, एमएलए की तो बात दूर, मेंबर तक भी नहीं, और आज इसकी इतनी बूझ है, और काल नै यो नेता मंत्री बन गया, इसकी कितनी बूझ होगी, कितने काम कर देगा, कितनी इज्जत हो जाएगी। उस इज्जत के मारे परे तो पहुंच जाए विधायक साहब। ओड बड़ी मोटी गोज बोरा भर के लेके गया रुपया का। न्यू कही, यही छोरे छोरे की टिकट काट दियो, ना मन्ने किते जोगा नहीं छोड़ेगा। आप लोगों के बीच में बताता हूं, अंदाजा ला लियो, इतने रुपया में टिकट ल्या रहा, इतने रुपया में तो सारे गामां की गाल बन जाए, सड़क बन जाए, इतना रुपया देकर। और जब टिकट लेकर आया है, पर एक बात और कहता हूं, मेरे धोरे भी आया ऑफर, देख ले भाई, इतने देण लाग रहा, इस तै बत्ती देण का जुगाड़ हो। थारा छोरा रहे सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान में। मेरे धोरे नहीं है जी एक भी रुपया। मन्ने तो हाथ जोड़ के एक बात कही, मेरी टिकट, मेरा परिवार और मेरे बुजुर्ग अपनी ना धोरे राख लो, फिर भी गोवांगे। आप सबको बता देता हूं, टिकट भी तम हो, वोट भी तम हो, सपोर्ट भी तम हो, थारे आगे सब क्यांए फेल है। जब तम करड़े रहे, किसे के आगे हाथ पसारण की थारे बालक ने जरूरत नहीं पड़ेगी। दूसरी बात, काम करण की बात पर जब को थारे बीच में आवे, न्यू कहे, आ भाई छोरे, न्यू बता वोट किस बात पर द्यां, वा बात तमने बेरा होनी चाहिए। थारे इस बालक ने, थारे इस बेटे ने अकेले हरियाणा के अंदर नहीं, हरियाणा, यूपी, एमपी, राजस्थान, 1000 से ज्यादा वे बेटी ब्याह दी जिसके बाप और माँ जिंदा नहीं थे। दूसरी बात, 150 से ज्यादा उन भाणां के भात भर दिए जिनके पाटड़े पर चढ़ण ती भाई भी नहीं था। भाई हर्ष छिकारा! भाई हर्ष छिकारा! 5000 से ज्यादा वे घर परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। दूसरी बात, जब जिस टाइम यो कोरोना आया, दुनियादारी, नेता, मंत्री सब अपने घरां के मोटा ताला मार के सोवे थे, उस टाइम पर थारे बालक ने गरीब की, दलित की, मजदूर की बीच में खड़ा रह के लगभग 5 लाख आदमियों को राशन खिलाया था, 5 लाख। अब आप लोगों से एक ही बात कहना चाहता हूं, काम का नाम मांगण आ रहा हूं जी, ये सारे काम इस किताब में लिख रखी। गांव की पंचायत के बीच में या किताब टेक के जाऊं हूं। जब दोनों डाकू थारे बीच में आवे बूढ़े बूढ़े, एक कूण में बुला लियो, एक ओड़ ने बैठा लियो, जै मेरे तै आधे काम भी करे पा जा, जिंदगी में थारा छोरा मुंह नहीं दिखावेगा, गारंटी है। भाई हर्ष छिकारा! भाई हर्ष छिकारा! भाई हर्ष छिकारा! अगर थारा छोरा विधानसभा में चुन के चल्या गया, टीवी में देखोगे तो न्यू जाण पाटेगी, म्हारे आला तो एकला ए सारां ने कूण में ला रहा, गारंटी दूं हूं। सीधी सी एक बात है, म्हारा जो हक होगा, उसके लिए थारा बालक पसीने की जगह खून की आखिरी बूंद तक बहा देगा, हक नहीं जाण देगा। अर ना तो गुलाम हो लिए हो दोबारा। उदाहरण दे दूंगा जी, जमीन पे बैठे हो, थारी नहीं है या? सरकारी स्कूल होगा जी यो? सरकारी होगा? इब सुनो गौर तै, सरकारी स्कूल, जोहड़, मंदिर, मस्जिद, गौशाला, श्यामलात की जमीन, पंचायती जमीन, 2021-22 में मोदी ने नोटिस भेज दिए सितंबर के महीने में। सरपंच साहब, आप धोरे भी आया था कि नोटिस? आ जाएगा ते। नोटिस ये दिए हैं, जितनी भी पंचायती जमीन है, वे सरकार के अधीन रहेगी, थारा उन पर कोई कब्जा नहीं। सारी जमीनां ने कब्जाण लाग रहे, तमने बेरा भी नहीं पाटेगा आण आले 10 साल में कद आड़ै अंबानी अडानी का मॉल खुल्या पाओगा, आड़ै आण के थारी भी टिकट लाग गएगी। जमीन थारी, बरतेंगे वे, जोहड़ थारा, बरतेंगे वे। पाणी खत्म करण लाग रहे हैं। थारे हलके में 20 गाम तो आज भी तिसाए मरे हैं। 30 गामां में पाणी ए नहीं लिकड़ता बाहर। हर गांव की हालत ये कर दी, ज्यादातर घरां में आरओ टंग रे, पीण का पाणी नहीं रहा। पाणी के कारण सबसे ज्यादा कैंसर फैलण लाग रही है। लवाए थे जब तक ये टीके, के कहा करते उन वैक्सीन, उसके कारण 30-30 साल का, 20-20 साल का भी अटैक पड़ण लाग रहा है। कारण नहीं, डॉक्टर ने भी नहीं जाण पाटती। थारे बीच में डर का ऐसा माहौल बना दिया है भाई, ना जी ने सुआ लवाया, सरकारी कोई लाभ नहीं मिलेगा, सरकारी कोई सुविधा नहीं मिलेगी। आधार कार्ड जो बनाया था, वो आधार कार्ड एक इसा सौदा है, क्याएं तै ना बाच सकते, थारी पल पल की खबर सब क्याएं की राखै सरकार। थारे तै एक बात कहूं, थारे बीच में कती चौपाड़ के इस पंचायत के बीच में खड़ा होकर कहण लाग रहा हूं। देखो, और घणी बातां का तो बेरा कोन्या। गोवाणा हल्के की जमीन का लखाणिया का हाथ काट दूंगा, लखाण नहीं दूंगा सरकार नै। आड़ै प्रधानमंत्री होगा मोदी, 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 नीचे मोदी का बाप आ जाइयो, अपनी जमीन नै नहीं जाण दूंगा, इस बात की गारंटी है। संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। एक बात और होया करै, दूसरी नेगेटिव बात ले लो भाई, छोरे ना देते तेरी वोट, मेरी वोट नहीं दोगे, घरां तो किसे नै राखणी नहीं, किसे न किसे की तो दोगे। उन दोनुआं में एक भी खास बात बता दो, न्यू का न्यू उल्टे पायां चल्या जांगा। एक भी खास बात बता दो। थारे बीच में एक बीजेपी आला तो न्यू कहण आऊगा, उननै तो एक बात पे वोट लेणी, जाट अर नॉन जाट, हिंदू अर मुसलमान, इन तै न्यारी उनके पास तो बात नहीं है जी। वो तो किते खाते में ए नहीं, बीजेपी तो किते कंपटीशन में ए नहीं। इसा माणस आ रहा है, उसनै तो उससे के हरा लेंगे जिनकी टिकट कट रही, सबके फोन आवै हैं, सब न्यू कहण लाग रहे, छिकारा तू तू करड़ा रहिए, तले तले की गोभी आप खोद देंगे। दूसरा बच गया यो ताऊ, यो एक बात का अगर बात कर लिया, हुड्डा साहब के हाथ मजबूत करियो जी, हुड्डा साहब के हाथ मजबूत करियो। अरे पांच बै बणा दिया, अपणे नाम पे भी वोट मांग ले को। एक बात कहण लाग रहे हैं, थारे बीच में पहले भी कही थी, इतना खुल लिया, कोई नहीं बोल्या रे। बणे पीछे हुड्डा साहब तै न्यारे किते जाएंगे भी नहीं, इस बात की गारंटी है। विधायक हर्ष छिकारा, विधायक हर्ष छिकारा। इस तै तो पैंडा छुट जाएगा हुड्डा साहब का भी, थारा भी, और हमनै काम करण का मौका मिल जाएगा। आप लोगों ने इतने प्यार से मेरी बात सुनी, इतना मान सम्मान दिया, इस गांव की सरदारी का शीश झुका के तो धन्यवाद करता हूं। और ये जो मेरी माँ बैठी हैं, थारे तै एक बात कहूं हूं, मेरे हिसाब तै गाम में भी एक छोरी ब्याहण का मौका मिल लिया था, शायद आया था मैं, इब भी करेवड़ी तै आया हूं, एक कती गरीब छोरी का कन्यादान करके, बड़वासनी तै माफी चाहूंगा, 21,000 रुपये उड़ै सहयोग करण का मौका मिल्या है। दूसरी बात या है, हाथ बांध राखे, आचार संहिता लाग रही है, एक एक रुपये का हिसाब ले हैं। को माला भी घाल दे है ना रुपया की, ऊके भी फोटो खींच ले, छिकारा तो लोगां नै लूटण लाग रहा है। तो थारा प्यार बण्या रहो, न्यू कहा करै ना, तन तै मन तै धन तै गैल हाँ, धन नै धोरै राख ल्यो, तन अर मन मन्नै दे द्यो, ये 20 दिन में काया पलट द्यांगे जी हल्के की। भाई हर्ष छिकारा! भाई हर्ष छिकारा! 11 तारीख नै नॉमिनेशन फार्म भरांगे, गवाणे तै चालांगे, सोनीपत भरण चालना है। सुबह 9 बजे गवाणा पहुंच लियो सारे। जै गवाणा नहीं पहुंच सकते, गाम के अड्डे पे जी धोरै ट्रैक्टर, ट्रेली, जेसीबी मशीन, ट्रक, हाईवा, बग्गी, झोटा, जो किमे हो, सब किमे लेके खड़े हो जियो। कहण की बात या, देसी भाषा में नहीं कहा करें सिस्टम जाम करना है। 10,000 गाड़ियां का काफिला लेकर आओगा थारा बालक, न्यू दिखणा चाहिए कुणबा आगे तैयार खड़्या है। 11 तारीख की शाम नै चुनाव जीत लेंगे हम, 5 की बाट देखां कोन्या। भाई हर्ष छिकारा! भाई हर्ष छिकारा! भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सारी सरदारी नै राम राम। सारा नै, कोई गलत शब्द मेरे मुख से निकले हो, थारा बालक हूँ, थारा बेटा हूँ, हाथ जोड़ के माफी चाहता हूँ और इजाजत चाहता हूँ। इब अपने अगले गांव जुआ में जाना है, अगर इजाजत हो तो उड़ै समय पर पहुंच जाएंगे। सारी सरदारी नै फेर एक बार हाथ जोड़ के कहूँ, राम राम, जय हिंद।